कि एगो चैनल जेबीके एंटरटेनमेंट सुन ले कि ये विकास भैया के चैनल बा और रोशन भैया के मित्रता के हिसाब से हम ये चैनल के लेके आगे बढ़ल बानी। आप सबके प्यार अभी मिल रहल बा और वही चैनल के गाना बा राजा महाराजा रंगबाज डूबल बा बड़े बड़े एमे जहाज डूबल बा। बहुत दुलार प्यार मिल रहल बा। लेकिन ये मंच के माध्यम से 15 मिनट टाइम मिलल बा, लेकिन अगर 15 मिनट गा के उतरम तो शायद दूसरा का कलाकार अभी यहाँ भेटाई लोग ना तो 15 मिनट गा के उतर जाए तो बाकी लोग अपन देखत रहे। और जो भी आदमी अपना गाड़ी लगाए हैं अपना गाड़ी लॉक कर देंगे। ऐसा सूचना जारी हो रहा है तो आप लोग समझ सकते हैं। लेकिन कार्यक्रम के शुरुआत आइले बाड़ू बंगाल से गोरी बचके, आइले बाड़ू बंगाल से गोरी बचके, आज की आइले बाड़ू बंगाल से गोरी बचके, आज आइले बाड़ू बंगाल से गोरी बचके, गजब कमर लचके, पतली कमर लचके, गजब कमर लचके, पतली कमर लचके, लागता रूस सब हीरोइन सन से हटके, लागता रूस सब हीरोइन सन से हटके। का भैया हाय ठीक लागत रे? आई तमाम कैमरा लौकता। हम अपना मीडिया ला भैया लोग से पूछे में ठीक लागत रे? ठीक लागत रे? काहे रहुआ लोग ला जाता नहीं कैमरा में रिकॉर्ड हो जाई। ठीक लागत रे का? आज लागता रू सब हीरोइन सब से हटके। आ निमन लागे तो ताली के संगे कहे के कैसे? आज की लागता रू सब हीरोइन सन से हटके। अच्छा ए भैया लाइटवा व्हाइट कर दी ना तो कहाँ चढ़ पाई। व्हाइट कर दी और जितना कैमरा लागल ना सारा प्रोग्राम वही लोग के हक में करी। काहे कि उहे लोग बहुत दूर दूर ले पहुंचा सकता। और लाइट खाली श्री राम मठिया के लोग देखिए तो काम ना चली, पूरा हिंदुस्तान के लोग के देखे के चाहिए। तो ये काम जब सामने वाला भाई लोग के लौकी तबे जाके होई। कहेंगे कैसे? आज की लागता रू सब हीरोइन सन से आज लागता रू सब हीरोइन सन से गजब रसीली बाड़ू सबका से सुपर। मारा तो जोर के झटका धीरे से
की हिले कमर तब हिले संजो रसिली बारू से लइका तो लइका बुढ़ाओ के मनवा सन भोजपुरी के गायक सब देखिए लड़का लइका बुढ़ाओ के मनवा गजब कमर लचके पतली कमर लचके गजब कमर लचके गजब कमर लचके पतली कमर लचके भैया जेबीके एंटरटेनमेंट के तरफ से जन गाना आइल हेलो हेलो एक बार जोरदार तालियां बजाइए। नीरज भैया भी गा रहे थे। राजा महाराजा रंगबाज डूबल बा आ बड़े बड़े में जहाज डूबल बा। भाव बा कैसे अरे जवानी नीला तू कदर रंगदार के अरे आजू के साथ तू पिया द जम ढार के तो नहीं तुहरा से जान मने